जिला मोतिहारी छावड़ा सबेर बेर फार देता साड़ी सतिये के पाजर है रोल दिले बा सतिये के पाजर है रोल दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा धके हुर दिले बा नमरी 500 धके हुर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा धके तूर दिले बा अजय बिहारी धके तूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा चढ़िए सटे डवा के तूर दिले बा नाचेला जमीन तीन धूर दिले बा। माँ जानकी रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।